शाहजर साले में खुश आमदीद। सभिनी दोस्तन के सिक भरियो सलाम। अर्ज़ है कि असांखे सपोर्ट कंदा ऐं चैनल के सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूर कंदा। महिरबानी, शुक्रिया। भॼी जान बंभोर खां डूंगर ॾोरियो मूं, काहे रसिस केच खे जिते पाण पुनूं, सुपत आहीं तूं कज़ा कंदे की नसीं, पेही जान पाण में कयम रूह रिहान, त नको डूंगर ॾेह में नका केचन कान, पुनूं थियसि पाण ससई तां सूर हुया, पुनूं थियसि पाण वियो ससुई जो शर्म, हेकलियूं हलन जे भॼी तन भरम, जो विंदरम वरम सो सौदो सुरेस हतें, पुनूं थियसि पाणी वई ससुई जी सूंहं, ख़लक आदम आला सूरत ही ईअं वणन मंझ वरो न हू, चरी मंझां चो न हू खणी होत हंज कयो, वेई सूंहं ससुई जी पुनूं थियसि पाण, सभन जे सैयद चे आहे उत अमाण, बंभोर जे भाण आॾा अजीबन खे, वहम वर सायास नात पुनूं आऊं पाण हुई, पाण विञायम पंहिंजो पई पिरियां जे पास, रती इल्म न रास धारां पसण पिरीअ खे, हेकर हुअण छॾ त ओॾे थिएं अजीब खे, मारियात शेअन लाव रायतुल्लाह नई अझा ओॾाहीं अॾ, त हूत तोहीं खां हॾ पिरीं पासे न थिए, होत तुंहिंजे हंज में पुछी कोह पही, वफ़ी अनफसकुम अफला तबसरून सोझी कर सही, कॾहिं कान वही होत ॻोल्हण हट ते, होत तुंहिंजे हंज में पुछी कोह पिरियाण, वनहुन अक़रब अलैहि मिन हबल अल वरीद, तुंहिंजो तव्हीं साण, पंहिंजो आहे पाण आॾो अजीबन खे, वो रिम सभु वठाण यार कारण जित जे, अलाह बकुल शई मुहीत ए आर्याणी अहयाण, सभ में पुनूं पाण कीअं ॿियो बरोच री, अहकी आग आह वो मूंखे तां न छॾींदो तक में, पुछी पोइ पीअ खे लिकम में लॾो लाहे, आरे उघाड़न खे पुनूं ॼाम पराहे।